उतई पाटन रोड म लगातार दुर्घटना के बावजूद अभी तक के यातायात विभाग डाहर ले नइ करे जात हे सुरक्षा के कोनो इंतजाम। सड़क म जानवर मन के अचानक आए के सेती अक्सर होवत रथे हादसा। देखव हमर खास रिपोर्ट। दुर्ग जिला के उतई पाटन रोड लगातार दुर्घटना के कारण चर्चा में हवय। यहाँ आए दिन मुख्य सड़क से जानवर मन आर पार करे के कारण जब भी कोई दुपहिया या चार पहिया गाड़ी गुजरथे, तो कतको घाव ओखर दुर्घटना हो चुके हे, जेमे कुछ व्यक्ति मन के मौत भी हो चुके हे। ये घटना के बारे में स्थानीय पार्षद ला भी लोगन मन कई बार जानकारी दे चुके हें। एखर बाद भी पार्षद डहार ले ट्रैफिक व्यवस्था सुधारे बर कोई पहल नहीं करे गे हे। यहाँ तक कि नेवई थाना भी ये रोड के पास में ही हे, लेकिन एकर बाद भी दुर्घटना के आशंका के जानकारी होए के बावजूद पुलिस के कर्मचारी या जवान मन मौका में पहुँचे में देर कर देथें। पिछला हफ्ते भी एक दुर्घटना होए के बाद पुलिस ला आए में यहाँ पर करीब आधा से 1 घंटा के देर हो गई रहिस हे। ये मौका में स्थानीय पत्रकार मन भी कई बार पुलिस और स्थानीय पार्षद से शिकायत कर चुके हैं। यहाँ आवारा जानवर मन के आवाजाही रोके बर दोनों डहार कुछ बैरिकेड लगाए जाए या डिवाइडर लगा के रास्ता ला व्यवस्थित करे जाए, लेकिन एकर बाद भी उतई पाटन रोड के यातायात की व्यवस्था सुचारू रूप से संचालित नहीं हो पात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।